जब एगो कलाकार पब्लिक के सामने आवेला न तो ओइजा खड़ा दर्शक के मन में आवेला, ई ना मन में आवेला नु कि जादू हवन, बबुआन हवन, सिंह हवन, राजपूत हवन, पंडित जी हवन, पांडे जी हवन, का हवन। वो बस स्टार के नजर में देखेला, ओकरा उम्मीद रहेला कि स्टार हमारे से प्यार से हाथ मिला सकता, बोल सकता। एक से हम कुछ कहम तो जैसे फिल्मियों में हम लोग के मदद करेला, हीरो नियन अच्छा अच्छा गाना गावेला, अच्छा अच्छा बात करेला, वैसा ये भी अच्छा इंसान हो। और जब एगो पार्टी में गाना प्ले कइल जाला नु तो फिर ई ना देखा जाला कि हमारा जात के बढ़िया गाना गइले बा ओकरे बजाई। बढ़िया गाना के गइले बा, कौन गाना हिट चलता, कौन जन डांस करे लायक बा, उ गाना बजाई। तो कहीं ना कहीं जात पर गाना गा के, जात बात पे गाना गा के आप स्टार लोग अपना स्टारडम के दुरुपयोग करत हैं। जा क्या आप स्टार बानी तो जात पात पे गाना गा देता नहीं, उससे कहीं ना कहीं कुछ पब्लिक के दिल में दुखावता नहीं, उनका दिल के दुखावता नहीं, और उनका नजरिया में आप गिर जाता नहीं, उनका नजर में अब आप गिर जाता नहीं। जौन एगो आपके लेबल बनल बाटे कि आप सबसे प्यार करे नहीं, आप जात पात के भाव ना रखे नहीं। ओहिजा का होता नु जब आप एगो यादों हई। देखिए दुनिया तो सच्चाई जानबे करला, लेकिन हमार कहा नाम बाटे कि कलाकार के जात उ तो जात के हो सकता है, वो यादव जी के बेटा है, पंडित जी के बेटा है, राजपूत जी के बेटा है। ई है केहू के हाथ में नहीं खे कि केकरा के यहाँ आदमी पैदा हो रहा बा, गरीब में, अमीर में, कवना जात में, लेकिन अपना आपके कहाँ तक ले जाइए अपना मेहनत से, ये ओकरा हाथ में बा, ओकरा का बने के बाटे। तो जात पात धर्म ई सब जौन बानो दुआरी के चौकट के अंदर ही रखल जाओ। समाज में जब निकले नहीं जानू तो वजह सबको ही होला, हर एक जात हर एक धर्म के लोग होला। तो कलाकार के कोनो जाति ना होला, हर एक ही कलाकार और सिंगर कहत नजर आवेला लोग, लेकिन निभावत कतना बा लोग। अभी जौन विवाद भइल बा में आप लोग देखे के मिलते बा, दो मुंह के लोग लौकते बा कि कहत कुछ और बा लोग, सोचत कुछ और बा लोग। तो जात पात पे गाना गावे वाला, चाहे अहिरान कहे वाला खेसारी जी होखस, बबुआन कहे वाला पवन सिंह होखस, चाहे पंडित जी कहे वाला पांडे जी कहे वाला रितेश पांडे होखस, ये सब कोई गलत का बा। ये हमार विचार बा और आप लोग भी सपोर्ट करते हैं अपना अपना जात के सोच सुन के। ये ठीक नहीं खींचा करो। एक कलाकार के जात ना होके के चाही, ओकरा मन में जात के भाव ना होके के चाही। जात तक कहबे कहीं के पैदा लेता है केहू नहीं के जानत, लेकिन जब आप कलाकार बनत है तो कलाकार के अंदर प्यार होके के चाही। और आप कहीं ना कहीं अपना जात के ऊपर गाना गा के दूसरका जात के जो दर्शक बड़े उनका मन में अपना प्रति नफरत पैदा कर देता। काहे कि आपके तो स्टारडम बा भाई, आपके पॉपुलरिटी बा, आपके हजारों दर्शक बड़े, उनमें 10 गो अलग जात के बड़े, वो ना ही सुनिए तो का फर्क पड़ी, कुछ ना फर्क पड़ी। लेकिन बेचारों के काले वो गाना हिट होता तो सुना ही के पड़ी। क्या करा, मार्केट में आपके ही अच्छा गाना बजाता, पब्लिक तो अच्छा गाना, लेकिन कहीं ना कहीं आप मजबूर करत है नो। लोकतंत्र, संविधान, सब कोई हमने के क्या चाहता नहीं जा कि जात पात ना होके, जात पात के बात ना होके, जात पात के नाम पे पक्षपात ना होके, लेकिन करत असलियत में का बानी जा। सपोर्ट तो जाते बात वाला गाना सुन के करता नहीं जा। कतने ऐसा सिंगर हमारा नजर में बाड़े जे अपना जात पे ही गाना गाय गाय के आज स्टार बन चुकल बाड़े, छोट लेवल पे एगो एरिया में भी हिट बाड़े। तो इके आप लोग बढ़ावा देता नहीं कि हे हिंकर हटे हमार हई हे साहब से शादी कल, हे जाना से शादी, मतलब अपना जात के नाम नहीं खिलियत। क्या हमरा ये चीज के, ये मानसिकता के बहुत गलत माने नहीं। और ये मानसिकता सिर्फ घर के चौकट के अंदर होके, बाहर में हर एक जात हर एक धर्म के लोग होला। जैसे कलाकार के जात बात पे गाना ना गावे के चाहिए, चाह के भी, भले आप पंडित जी हई, राजपूत हई, यादव हई, केहू भी हई, आपके ना गावे के चाहे। तनी ऐसा व्यू और तनी ऐसा मार्केट में बने खाती और चर्चा होके खाती या पैसा खाती आप अपन कलाकार धर्म के भूल जाता नहीं और दर्शक के आप चोट पहुंचावता नहीं। आज आपके ना आवे वाला दिन में बुझाई, आज तो आपके स्टार्टअप बात आप लोग के इज्जत मिल जाता, कुर्सी दे रहा बा, लेकिन कल आपके वो इज्जत ना मिली जे वो स्टार के मिल सकता जे केहू कब तक दिल नहीं के दुखैले अपन जात के पक्ष लेके। वो स्टार कहीं ना कहीं आपसे सर्वश्रेष्ठ रही और हर एक जात के पब्लिक के दिल में और दिमाग में वो बसल रही, ओकरा के प्रति रिस्पेक्ट भी बस। हाथ जोड़ के विनती बा कि जात पात पे गाना ना सुनी जा और ना ही बजाई जा, और ना ही ऐसा कलाकार जे गा रहल बा
उगाई जा और ना ही वो लोग के सपोर्ट करी जा। ये हमार राय बा और गुहार बाटे। आप लोग के का नाम बा, आप लोग खातिर कमेंट सेक्शन खुलल बाटे। हम सुन देखे नहीं पढ़े नहीं, लेकिन तरीका से प्यार से ही बात होके, जरूरी ना बात कहे के तरीका होला, गाड़िए दे के ना और केहू का शब्द बोल के ही ना। तरीका अच्छा होके चाहिए, भले केहू के गलत बोलता नहीं, लेकिन तरीका अच्छा से बोली, गलत तरीका बोले के ना है ना, तो फिर उनका और आप में का अंतर हो जाए। तो आप लोग का ये पे राय बा, हमारे तो राय बा के ना, एक कलाकार के जा अपना जात पे गाना ना गावे के चाहिए, ना ही ऐसा माहौल बनाए। कहीं ना कहीं ये सब माहौल बनने से मन दिल दिमाग में दर्शक के जात के प्रति ज्यादा प्यार बढ़ रहा बा, जातवाद फैली, उसे वो सब कोई का अपन भाई ना मानी। जबकि समाज में अपन भारत के विकास करे खातिर, अपन समाज के विकास करे खातिर, अपन बिहार के विकास करे खातिर सब कोई के मिल के कदम बढ़ावे के पड़ी, जात पात के नाम पे ना। आप लोग को ऐसा गाना पसंद, आज मिलियन मिलियन में गाना जा रहा बड़े सा, तो कहीं ना कहीं आप लोग के अंदर ये मानसिकता बानो, ये मानसिकता गलत बा, एकरा के छोड़े के पड़ी। चाहे आज आप छोड़ी, चाहे कल आवे वाला आपके जनरेशन छोड़ी, और का वो जनरेशन आपके गरियाई। हालात तो पूरा देश के देखते बानी, काल के हर आदमी गरियावते बाटे, कहीं कर दिहल लोग, हऊ कर दिहल लोग, उहे हाल आपके भी होखे वाला बा। तो आज आप सोची ना, तो कल आपके अपना जनरेशन द्वारा गाड़ी खाए के पड़ी। जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।